हजुर, छितः थ्व संगीत ख्यः ज्याझ्वलय् लसकुस दु। सुभाय्। थौंकन्हय् छुकी व्यस्त जुयाच्वना, न्हूगु रेकर्ड जुयाच्वंगु म्ये छु दु, अले वइगु एल्बम छु दु? थौंकन्हय् व्यस्तताया विषयलय् खँ ल्हायेगु खःसा, जि ला रेकर्डिङया व्यस्तता खः। रेकर्डिङ व्यस्तता जुयाः जिं निपु स्वपु जिं म्ये रेकर्ड नं याये नु। झी थःगु भाषा मांभाय्‌या म्ये, अबलय् न्हापांनिसें हालावइच्वंगु थःगु भाषा म्ये खः। म्ये निपु स्वपु चाहिँ रेकर्ड याना, तबुइत चाहिँ आः मिक्सिङ जक याये बाकी दनि। अले थ्वया लिपा जिं हानं लिपा थ्व छगू नेपाली एल्बम नं जिं पिकयागु दु। उखुन्हु तिनि तःधं हे मरुनि। थ्व एक हप्ता तिनि दत। जिं नेपाली म्येया नं छगू चाहिँ नि, ती यादहरू धइगु छगू एल्बम जिं पिकयागु दु। उकिं अनं लिपा आः जिं मेगु चाहिँ नि रेकर्ड चाहिँ मेगु जिके मरुनि। खास धायेगु चाहिँ थुलि जक हे खः। संगीत धइगु छु खः? संगीत ख्यलय् जुयाः छिं छु लुइकादिया, अले छु तंकादिया? आः जिगु थःगु बिचाः जिं धायेगु खःसा, थ्व संगीत छगू जीवन हे खः। संगीत दुने यक्व खँत दु। थ्व संगीतया ख्यलय् झी अग्रजपिन्सं, संगीत साधक ज्यूपिन्सं यक्व यक्व संघर्ष यानाः वय्कःपिन्सं नं थःगु जीवन हे पानावंगु दु। थ्व झीसं विभिन्न सफूपाखें नं झीसं अध्ययन यानागु खः। आः थ्व संगीत छगू थज्याःगु जुइ कि थ्व संगीत छगू आध्यात्मिक नं खः। थ्व संगीत धइगु तसकं तःधंगु चिज खः। उकिं नकतिनि जिं धयाथें तुं संगीत ला जिं जीवन हे धाये, जीवन हे खः। आः थ्व संगीतय् च्वनाः चाहिँ नि छु लुइका, छु मलुइका, गथे जुल धइगु खँय् चाहिँ नि खँ ल्हायेगु खःसा, आः थ्व संगीतपाखें जि गुलि जि न्ह्याः वना संगीतपाखें। न्ह्याः वनाबलय् जिं चाहिँ मस्यूगु चिजत खँत, जिं काचाक्क थःम्हं चाहिँ याये फइमखुगु खँत अग्रजत नाप जिं खँ ल्हायेगु जिं मौका दत। वय्कःपिनिगु छुं शिक्षा कायेगु नं द मौका दत। थ्व हे संगीत ख्यलय् वनाः भचा विदेश भचा नं चाःहिला। तर थःगु भचा चाहिँ नि थ्व संगीतया ख्यलय् यदि मवं जूसा जि स्वयम्भू राज धइम्ह सायद सुनां म्हसी मखु जुइ। तर थौं जि थ्व संगीतय् वनाबलय् दक्व श्रोतापिन्सं, दक्व दर्शकपिन्सं द थुलि माया यानादिल कि, ए स्वयम्भू राज शाक्य धकाः थौं तक वय्कःपिन्सं नां कयाच्वंगु दु। जिगु लागि तःधंगु चिज हे छु लुइका, छु तंका धइगु विषयलय् खँय् सिलसिलाय् जि थ्व चाहिँ तःधंगु, जि थ्व चाहिँ उपलब्धि जिं थःम्हं चाहिँ कयागु थें च्वं। जिगु तःधंगु चिज थ्व हे खः। संगीत आः न्यनेगु मखुत, स्वयेगु जुल धकाः धाइ, छितः थ्व गुलि खः थें च्वं? थ्व संगीत वास्तवय् चाहिँ थ्व चाहिँ नि न्यनेगु हे खः। मतलब सा रे ग म प ध नि सा ला स्वयेगु ला मखु। उकिं सुर न्यनेगु खः। संगीत चाहिँ श्रवण यायेगु खः झीसं। मखु ला, छुं चिज बांलाःगु चिज न्यनेगु खः। आः चाहिँ थ्व हे संगीतया सिलसिलाय् आः थौंकन्हय् चाहिँ नि स्वयेगु नं चलन जुयावल। आः थ्व चाहिँ समय अनुसार जूगु चिज खः। खास संगीत ला चाहिँ नि न्यनेगु हे खः। आः जुयावलय् चाहिँ स्वये नं माःगु दु। मखु ला, स्वयेगु नं चाहिँ जुयावल। आः थथे जूगु समय नं गन गन यंकी, अन अन झीपिं न्ह्याः वनेमाः। छिं आः तक छु छु सिरपाः त्याकादी धुन? आः सिरपाःया खँय्, सिरपाः ला त्याके धुन। आः थ्व सिरपाः छगू निगू मत्याःगुसां नं झीपिं न्ह्याः वनेगु लागि चाहिँ यक्व हे ध्यबा गु सिरपाः नं झीत यक्व हे ब्यूगु दु। आः छगू चाहिँ छु धाःसा चाहिँ रेडियो नेपालया गु सांगीतिक कार्यक्रमय् जिं अन सिरपाः त्याका। अले रत्न रेकर्डिङ संस्थानं गु प्रतिभाको खोज धइगु गु चाहिँ छगू कार्यक्रम जुल खः। 2039 सालया खँ खः थ्व। 38-39 साल खँ खः। उकिं नं जिं चाहिँ सिरपाः त्याका। अले चाहिँ नि जिल्लाव्यापी मध्यमाञ्चल जिल्लाव्यापी लोकगीत प्रतियोगिताय् नं जिं नं भाग कया, उकिं नं जिं सिरपाः त्याका। अले व थें तुं झीगु थ्व नेपाली भाषाया विभिन्न ज्याझ्वलय् नं जिं सिरपाः त्याकूगु दु। अले स्वदँ न्ह्यः तिनि थ्व झी पेज 3 अवार्ड नं त्याकेगु लागि दत ह्वःताः चूलात, व नं जिं त्याका। छि छम्ह संगीत ख्यःयाम्ह पुलांम्ह अग्रज, छि थ्व संगीत ख्यःपाखे गुलि सन्तुष्ट दु? अले म्ये जक हालाः छम्ह कलाकार म्हायेफु? आः थुकिया विषयलय् छु धाःसा नि, खः ला झी मनूत खः। सन्तुष्ट जुइ काचाक्क जुइ हे मखु नि। अले सन्तुष्टि गुबलें नं जुइ नं मज्यू का। थ्व न्हापा युवा आयु युग पाये धुंकल। अले थुसी चाहिँ नि थ्व संगीत ख्यःया आः गु जुयाच्वंगु चाहिँ कि का। थ्व संगीत ख्यःपाखें गुबलें चाहिँ म्वानाच्वंपिं नं दु। तर प्रायः दक्व चाहिँ म्वानाच्वंपिं नं मरु। आः तर लिपा समय त झीसं मतलब कि नि, झीसं चाहिँ स्वये वने, समय नाप नाप झी न्ह्याः वने। छुं चाहिँ लिपा चाहिँ थ्व हे संगीत ख्यलय्‌पाखें सुं म्वाये नं फइ अवस्था नं वये फु। अथे जूगुलिं थ्व आः चाहिँ थ्व अवस्था मवःनि। तर छुं छुं प्रतिशतयात जक स्वःस्वः वःगु दु। तर जिं सकसिया थ्व समय मवःनि। झीसं धैर्य याये। झीसं थःगु चाहिँ नि सिर्जना झीसं याना वने। थःम्हं यायेमाःगु कर्तव्य झीसं संगीतयागु गु कर्तव्य यायेमाःगु व झीसं याना वने। स्वये झीसं लिपा व सन्तुष्टि नं लिपा झीसं अवश्य काये झीसं फइ र काये नं माः। दाइ, छिगु सलः जिं नं म्ये छपु न्यने, अले स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त नं न्यंके। थ्व तीर्थ मालीजुया रचना व वय्‌कःया संगीत खः थ्व। रत्न अति हे जि यःम्ह, रत्न अति हे जि यःम्ह, गुलि माला जुया गुलि हाला जुया, थुइका ब्यु रे छं जिगु खँ। रत्न अति हे जि यःम्ह। मिले जूम्ह पासाया, ब्वहिपाया भ्वय्‌नया। ब्वजं काल जितः, ब्वजं काल जितः, ब्वजं काल जितः, ब्वजं काल जितः। बांलाः महिसि दुम्ह, मुसः ग्वय्‌ला लूम्ह, सलिचाय् जाय्‌का वन। मुसु मुसु न्हिला, मुसु मुसु न्हिला, मुसु मुसु न्हिला लुना वन हे ला। मुसु मुसु न्हिला, मुसु मुसु न्हिला, मुसु मुसु न्हिला लुना वन हे ला। मिले जूम्ह पासाया। लुँयागु चुरा न्ह्यान, वहःयागु अन्ति ज्वन, अन्तिया झंगः ब्वय्‌का, नाप थःगु मन ब्वय्‌का। लुँयागु चुरा न्ह्यान, वहःयागु अन्ति ज्वन, अन्तिया झंगः ब्वय्‌का, नाप थःगु मन ब्वय्‌का। मेमे धाक लुना वन मुसः ग्वय्‌ला। झीगु संगीत ई अनुसार विकास मजू, छाय् जुइ? आः थ्व विकासया खँ ल्हायेबलय् नं छु धाःसा नि, गु चाहिँ झी नेवाः कलाकारतय्‌सं गुलि नं चाहिँ सृजना याइ, संगीतय् गु मेहनत यानाः जुन सृजना याइ, व सृजना याये धुंकालि व झीसं नं व चाहिँ सृजना याःपिन्त नं झीसं यक्व ध्यबा झीसं बी फय्‌के माःगु दु नि। आः छु धाःसा नि, आः छगू पक्षं चाहिँ सृजना याइ, वइत छुं मूल्यांकन मयात, अथवा वइत छुं ग्वाहालि याये छुं मनूतय्‌सं मयात धाःसा, व चाहिँ छकः वं याइ, लिपा व याइ मखु दु नि। थ्व चाहिँ आः थ्व चाहिँ यक्व जुयाच्वंगु दु छगू जुइ नि। आः खः ला न्हापा न्हापा झी पुस्तापिन्सं गु चाहिँ नि पुलां पुलां म्ये हालावंगु नं दु मखु ला। व चाहिँ उ म्ये चाहिँ आः तक यथावत दनि का। तर व नं चाहिँ बांलाक विकास जूगु चाहिँ दु नि, खँ जिं नं चाहिँ व दु नि, जिं मताय्‌का। छाय् धाःसा नि, आः झी चाहिँ बाज्यापिन्सं हालावन, झी बाःपिन्सं हालावन, आः झीसं हालाच्वन धकाः दु नि, व छगू खालि दु नि, हालिगु छगू जक जुल। तर वइत चाहिँ गथे प्रचार प्रसार यायेगु, गथे वइत चाहिँ क्वालिटी यंकेगु झीसं धयागु झीसं मसः। नि मखु, छिं हालेमाःगु खः, छिं हालाच्वना थ्व धइथें तुं थथे जुयाच्वंगु जुया। थ्व हालाच्वंगु चिजत चाहिँ झीसं क्वालिटी यंके माल। गथे बांलाक याना यंके माल, थुके मला रेकर्डिङ पुलांमि साना थुके झीसं चाहिँ रेकर्डिङ झीसं याना। व रेकर्डिङ याना झीसं चाहिँ वइत व्यापक रूपमा झी पिकाये माल। व पिकायेबलय् झी नेवाःतय्सं हे नि वइत यक्व छगू टेवा बियादु नि। व यदि व कयादिल धकाः धाःसा अझ चाहिँ थ्व विकास जुइ। नत्र थ्व चाहिँ हाजक हालेगु खः, पिसक पिकायेगु खः, सुनानं नं थ्वइत चाहिँ नि थ्व किसिमं चाहिँ मकाल धकाः धाःसा विकास जुइ चाहिँ जिं कं हे कम चाहिँ खनाच्वना का। छम्ह बांलाःम्ह म्ये हालामि जुइत छु यायेमाली? नर्मल छम्ह चाहिँ गला दुम्ह चाहिँ मनू, ठिक्क जक हाले मनू ला झीसं वइत चाहिँ नि एकदम ग्वाहालि याना, वइत भचा झीसं तुं नि ट्रेनिङ भचा बिया, वइत झीसं सल्लाह बिया वइत चाहिँ नि बांलाक यंके ज्यू। थुकिया लागि चाहिँ छु धाःसा नि झी रियाज नं यायेमाः, प्र्याक्टिस हे खँ खः। प्र्याक्टिस चाहिँ छुं मयाकं छुं नं चिज चाहिँ याये फइ मखु। अथे चाहिँ नि प्र्याक्टिस यायेमाल, संगीतप्रति वया झुकाव दयेमाल, मखु ला। थथे जुल धकाः धाःसा बांलाइ। न्हूगु पिढीयात छु सुझाव बियादी, अले संगीत ख्यःया पासापिन्त छु धयादी? थुके चाहिँ छगू चाहिँ निरन्तरता नं बीमाल, यदि थःम्हं यायेगु खःसा, मखु ला, छगू चाहिँ थुकिया लागि छगू बांलाक रियाज नं यायेमाल, अले थ्व संगीतया शिक्षा नं कायेमाल। थ्वयात चाहिँ नि छगू थःम्हं मनय् नं दुने तयेमाल। थ्व किसिमं चाहिँ यानाः धाःसा चाहिँ नि अवश्य नं चाहिँ नि फुगु नि। थनमगु यानु ज्याथ का। उकिं जिं तर छगू चाहिँ डिसिप्लिन दयेमाल नि, संगीतय् नं छगू चाहिँ नि। तर न्हूगुपिन्सं नं चाहिँ नि सकसिनं नं भचा दु नि, भचा म्ये जक हालेगु मयासें, मखु ला, वइत बांलाक बिचाः याना, वइत चाहिँ संगीत कम्पोज यायेबलय् नं बांलाक बिचाः याना, यदि हालेगुबलय् नं बांलाक बिचाः याना यात धकाः धाःसा अवश्य बांलाइ। मू वंगु ई बियादिल, छितः यक्व यक्व सुभाय्। थ्व ख्यःया दक्व ज्याझ्वःया दक्व टिम, दक्व युनिटत नं जिगु दुनुगलंनिसें यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। थुलि जिं थःम्हं स्यू छकू निकू खँ धायेगु दः मौका बियादिल। दक्व सम्पूर्ण युनिटपिन्त नं जिगु दुनुगलंनिसें जिं सुभाय् बियाच्वना। सुभाय्। सुभाय्। स्वया हे दिल थौंया थ्व खँल्हाबल्हा ज्याझ्वः छिपिन्त गथे ताल? बांलाः हे ताल जुइ। मू वंगु सल्लाह सुझाव बियादिसँ। जय मांभाय्, सुभाय्।